कोरोना महामारी व लकडाउनं हलिंयंके आर्थिक ज्याखँ मन्द लिसें बन्द जुयाच्वंगु दु। होटलत चाःगु मदुनि, हवाईजहाज ब्वःगु मदुनि, कलकारखानाय् नं व हे हालत। न्यायेमीगु नं अपाय्सकं लःल्हाः मधाः। महामारी ह्वःगु थ्व मन्दीपाखें मिडिया नं लिच्वः मलाइगु खँ हे मजुल। लकडाउनया हे हुनिं देय्‌यंक हे थ्यंमथ्यं 800 पत्रिका बन्द जूगु पत्रकार महासंघं न्ह्यथंगु दु। न्ह्यानाच्वंगु व नां दये धुंकूगु मिडियाय् नं विज्ञापन वयेगु त्वःते धुंकल। अथे हे न्हियान्हिथं न्ह्यानाच्वंगु पत्रिकाय् नं विज्ञापन म्हो जुइ धुंकल। नेपालय् पत्रपत्रिका लागत सिबें म्हो ध्यबाय् मीगु चलन दु। थुजाःबलय् आर्थिक रूपं बल्लाकीगु धइगु हे विज्ञापन खः, तर विज्ञापन वयेगु म्हो जूबलय् बामय् कात। अनंलि कोरोनाया लिच्वः गबलय् तक न्ह्याइ व थ्व आर्थिक मगाःमचाः गबलय् तक न्ह्यानाच्वनी व धाःसा धाये थाकु। थ्व झ्वलय् विज्ञापन बजाः न्ह्यानाच्वंगु इलय् अनिश्चित ई तक पत्रकार व ज्याकःमिया भार क्वबीत तसकं थाकूगु धासें नेपाःया आपालं नांजाःगु पत्रपत्रिकां लिसें थीथी सञ्चार माध्यमतय्सं पत्रकार चीकेगु, बेतलबी बिदा बीगु ज्या न्ह्याकाच्वंगु दु। मिडियाय् लाःगु आर्थिक मारया दक्वसिबय् अप्वः लिच्वः श्रमजीवी पत्रकारतय्त लाःगु दु। दँबदँनिसें पूर्णकालीन पत्रकारया रूपय् जीवन हसें वःपिं पत्रकारया भविष्य आः धाःसा तसकं हे ततःमतः कंगु दु।